हाय भैया, हम नितेश लाल यादव रउआ सभे के एजे से 10 नौ जोड़ के प्रणाम करतानी। आज ये बड़ी दुख के बात हो कि देवरा ढोरी चटनावा के राइटर पीके आर्यन जी, जिनकर हालत बहुत खराब हो गई बा, जिंदगी या मौत से जूझतारन। तो हम भगवान से दुआ चाहतानी कि हे भगवान, पीके आर्यन जी के जल्दी से रउआ ठीक करी। आ एगो बात बाबे कि जे भी राइटर गाना लिखता तो मार्केट में जाता तो लोग सुनता तो ओकरा के गावता। अगर ना सुनी तो राइटर बुड़बक ना, सिंगर बुड़बक ना हो कि अपन पूंजी फंसाई। आ मीडिया वाला लोग सुधर जा, अबो से सुधर जा मीडिया वाला लोग, ना तो राइटर के आ सिंगर के माथा सनकिनू तो रेला जइबो, बढ़िया से रेला जइबो। आज तोहरे कारण पीके आर्यन जी के ई हाल भइल बाबे, जे जीवन जिंदगी या मौत से खेलतारन। आज अस्पताल में भर्ती बारन तो मीडिया वाला तोरे कारण। का अच्छा गाना आवता तो काहे ना सुनता, काहे ना व्यू जाता। जब ई गाना आयल हो तो मतलब मिर्ची लागता मार्केट में, माने कि जब ठीक बा खराब गाना हो लोग काहेला सुनलस, काहेला बाजता। जब खराब गाना हो तो पीके आर्यन जी के घरे जाके का साबित करल चाहता रह? बोला मीडिया वाला लोग सुधर जा। बोल ना सुधरब न तब एकता बनी, सारा मीडिया वाला के रेलाई होगी। ठीक बाबे, हम ज़्यादा कुछो ना कहब। राइटर अगर लिखता तो गंदा ना लिखता, सही लिखता। इंटरव्यू लेवता रह सबके। जब ठीक बाबे, जब पीके आर्यन जी के इंटरव्यू ले लो तो काहेला ओकरा घरे गइल? ओकरा घरे जाना जरूरी रहे? काहेला गइल? खुजली होत रहे? अबे से सुधर जा। हम तो ज़्यादा ना बोलब। आ रउआ लोग बस भगवान से प्रार्थना करी कि पीके आर्यन जी जल्दी से ठीक हो जाए। हमनी के बस ये भगवान से दुआ चाहतानी कि हे भगवान, पीके आर्यन जी के जल्दी से ठीक करी। सुन के बहुत मन में दुख आयल है। अब ज़्यादा कुछ ना बोलब।